भक्ति राजी होई ने कीजे। जे थारो माइलो कहणो नहीं माने तो दोष गुरुजी ने मत दीजे। आ भक्ति राजी होई ने कीजे। पहले अपने सिर पर मोदो और पछे पावंडो दीजे। पहला तो पूरी सिर पर तेवड़ लेनी चाहिए बात का, आपने ई तक करणो। पहले अपने सिर पर मोदो, पछे पावंडो दीजे। अन्न धन लक्ष्मी सिर अपने को बई अर्पण कर दीजे। जागण ही लगावां, रिपिया ही बचावां, जण मामलो बैठो कठे। मन की बात अटपटी झटपट लखे ना कोई, जे आ मन की खटपट मिट जावे तो झटपट दर्शन होय। भक्ति भाव भजन संध्या कठे भी हुवे तो दिल खोलर पैसा लगाणा चाहिए। पहले अपने सिर पर मोदो, पछे पावंडो दीजिए, अन्न धन लक्ष्मी सिर अपने को बई अर्पण कर दीजिए। अरे आ भक्ति राजी होई ने कीजिए। पछे कहे कपट कठोर, कपट कठोर झूठ और निंदिया, ए पहला तज दीजे। जागणिया बुलावण वाला ही तो आप, आप खुद ही तो भूख रे जागण में। बुला पण पछे मुंडो मचकोड़ वो करे, भजन चोखा को गाया, तो बुलावण वाला थे ही तो हा। एड़ा ही कई घणा ही मिले। माने बापड़ा ने चलार जगह ही छोड़ा दे अगला ने। जगह छोड़ार हम चोखा पथना बिछार बैठा पण काई के, कोन भजन तगड़ो को गायो, तगड़ो गाओ के। बा चीज आई कोन तो भले किसी रहेगी। तो कपट कठोर झूठ और निंदिया, ए पहला तज दीजे। ठहरे भाई, थोड़ो शांति राख। कपट कठोर झूठ और निंदिया, ए पहला तज दीजे। सतगुरु दातार मुक्ति रो मार्ग, शरणो बांरो लीजे। अरे भक्ति राजी होई ने कीजे। जे थारो माइलो कहणो नहीं माने तो दोष गुरु ने मत दीजे। कई मारा हाथी है कि जागण काई। ए हनुमान जी, हनुमान जी लगाए जड़ जागण तो दिन के लगा दूं, दिन के नहा धोर काम लागे, जागण को लागे। आड़ा पिंगला जोई जुगत से सुखमण रो घर लीजिए। 24 घंटा में आदमी ने संत महात्मा कहवे 21,660 सांस आवे। ई 24 घंटा में किता आवे? 21,660 सांस आवे। इमें आड़ा पिंगला चाले। अरे 660 सांस किने आवे? निरोगो होवे जके ने, बीमार होवे जके ने तो बड़ा ज्यादा आज वो खाता लेवे थे। इमें 24 घंटा में संत महात्मा बतावे आड़ा और पिंगला दो नाड़ी चाले। अरे बा चाले 2-3 मिनट ही है, 24 घंटा में एक बार चाले जरूर है, दो चाले कणे। जका बापड़ा संत महात्मा साधना करी है, बाने ध्यान है, बड़ा बड़ा भक्ति कर कर काया हो गया, जका ने को लादी ने, आपां तो जुआ ही खाई। आड़ा पिंगला चाले, जकी में 2-3 मिनट चाले, जकी दोनों नास्या सागे चाले। अबार एक नास बंद है, देख ले। कणी आ चालू जी, कणी आ बंद हो जी, कणी आ चालू जी, आ बंद हो जी। ए दोनों सागे चाले, जकी में राम राम करणो चालू कर दे, तो बीरा बेड़ा पार है। लोग गुफा में बे संत महात्मा माला फेरे नी, जका खाली राम जी राम जी को करे नी, बा खोज बीरी करे। के आड़ा पिंगला कणे चाले ना पर राम राम हो जी। आड़ा पिंगला जोई जुगत से सुखमण रो घर लीजे, बा सुखमण चाले। सतगुरु दातार मुक्ति रो मोती, बो मोती तू चुग लीजे। भक्ति राजी होने कीजे, निर्भय पद रा ऐ निवेड़ा है। आपां थारो मारो करां रिपिया टका जोड़ो भले, निर्भय पद रा ऐ ओई रस्तो है और दूजो कोई कोनी। निर्भय पद रा ऐ निवेड़ा, सब जीव जीव मिल रीजे। निर्भय पद रा ऐ निवेड़ा, सब जीव जीव मिल रीजे। धनी सुखराम आक्रम मुख दर्शे, देबू जीवत मुक्ति कीजे। भक्ति राजी होने कीजिए। भक्त वत्सल भगवान की। तो बहुत बहुत धन्यवाद हनुमान जी ने और गणेश जी ने कि भक्ति करे, जागरण लगावे तो इण टाइप रो ही लगाणो चाहिए। तो मातेश्वरी री कीर्ति है, कवि कल्पना करी है। करणी हरणी बीगनी और करणी मोरी माय। मैं थने सिमरूं अंबिका रज देसाणी री राय। करणी हरणी बीगनी करणी मोरी माय, मैं थने सिमरूं अंबिका रज देसाणी री राय। करणी माता ई धरती में अनेकों अनेक लीला दिखाई और अनेकों अनेक परचा दिया। और करणी माता है भाई आवड़जी है, आवड़जी है भाई हिंगलाज माता है। शक्ति नाम अनेक, शक्ति एक है। ज्यों अबार आपने बताई है मामड़ जी हिंगलाज माता रे पैदल गया मातेश्वरी ने बुलावणा वास्ते। और हिंगलाज माता प्रथम अवतार कठे लियो है, अभी आधी घंटे बताई है। हिंगलाज माता प्रथम अवतार लियो बालूस्थान में। बालूस्थान कठे है कि बालूस्थान पाकिस्तान में है आज। पहला हिंदुस्तान और पाकिस्तान एकल है। ओ पाकिस्तान तो अब हुयो अलग, पहला हिंदुस्तान और पाकिस्तान एकल ही हा, गंगा शहर बिना शहर है जहाँ। बालूस्थान में अवतार लियो हिंगलाज माता, और हिंगलाज माता रो अवतार अठे हमारे आवड़ माता, भादरिया माता, और बीरे बाद में मेवो जी जात्रा, किनिया जात्रा, चारण जका आवड़ माता रे द्वारे गया और आवड़ माता करणी माता रो अवतार लेवे सूक्ष्म रूप। सूक्ष्म किने केवे? छोटे अवतार में। विराट रूप अलग हुवे, छोटो रूप अलग हुवे। और करणी माता रो अवतार जठूं ए आया है। ईसरू गांव में हुवे। ईसरू, बेदू, बड़ा किसो है, कृपाणे ढाणियां कई गांव है, सुआह पर। बठे अवतार लेवे और किसी समत में लेवे कि समत 1444 सातम शुक्रवार किनिया रे घरे करणी जन्म लियो, आन लियो अवतार। अलग-अलग समता में हमारी राजस्थान री धरती माथे देवी देवता अवतार लियो है। जो रामदेव जी अवतार लियो समत 1461 रे साल। 1461 रे साल दवापुरी से आयो दयाल, भूमि तणो उतारियो भार, जद अजमल घर ले लियो अवतार। ए नखत बना 2011 में अवतार लियो। तो अलग-अलग समता में हमारी धरती माथे देवी देवता हुआ। तो करणी माता अवतार लेवे, बचपन में करणी माता रो नाम रिदु बाईसा हुवे। करणी माता रो नाम बाद में करणी पड़े है। और एक समय में, यहाँ तो मातेश्वरी रा बचपन में लीला परचा है, पण थोड़ा बड़ा हो जावे, जद करणी माता गायां चरावे और भगवान देवी देवता कोई भी अवतार लियो तो सर्वप्रथम गायां ही चराई है। चाहे कृष्ण भगवान ने देख लो, चाहे रामदेव जी ने देख लो, चाहे खेताराम जी बाप जी ने देख लो, और चाहे करणी माता ने देख लो। करणी माता गायां चरावे, मन में विचार करियो कि अठे कीं लीलो कम है। तो करणी माता रा मेन हासरिया अठे हमारे देश नो, और देश नो में दूजी भूमिका कुछ नहीं है। देपाऊ जात्रा चारण बहुत अठे है। इने करणी माता गायां रो डार लेर देश नो ओरण खानी आवे, तो बीच में गांव आज किसो कोयला पाटन। कोयला पाटन आप टाबरिया तो को जाणे ने, ओ भाऊ जाण सके शायद। हैं? जांगलो, जय जयकारो। कोयला पाटन भारत में दो है, एक तो गुजरात में कोयला पाटन है और दूसरो राजस्थान में जांगलू गांव ने पुरानी टाइम में कोयला पाटन कहता। हाँ, कोयला पाटन यानी जांगलू गांव आ जावे और शाम रो वक्त हो जावे। करणी माता मन में विचार करियो, आज रात भर विश्राम अठे ही कर लां। जांगलू री ओरण बहुत बड़ी है। अर गायां रात भर अठी चरा लां, सुबह भोर में 4 बजे अठूं देश नूं रवाना हो जा। जांगलू रा राजा कानल जी राजा, कानल जी राजा बे बड़ा अज्ञानी राजा। गांव में हरपंच बणावे तो देख र बणावणो चाहिए। आ कोई जरूरी कोनी कि वो गुणी है। अज्ञानी राजा तार जी। राजा ने ध्यान लागे एक लुगाई आई है, गायां बड़ी तकड़ी तकड़ी गिणती में गोवा में जीती लाई है। राजा साहब आपां रो कचरो तो हगळो ही खड़ा दे। राजा कियो बी लुगाई ने अबार अबार कहो जको आपां री कांकड़ू गायां बारे निकाल दे। राजा जोगी अग्नि जळ जाणे उल्टी रीत, डरता रो परसराम राय थोड़ी पाळे प्रीत। जळ जोगी जमराज अग्नि से अलबत डरणा, भूल चूकूं राजेश भाई यारा भरोसा कदई नहीं करना। अब हाले उसकी नौकर चाकर बड़ा वफादार है। बाने भेजे, भेज रखे मातेश्वरी बी लुगाई ने कहवे कि अठे रो राजा है नी, जो नाम लियां हिन बांडा होवे। अरे थे माता जी अठूं जाता रो, ए गायां ने लेर। करणी माता के शाम रो वक्त हो गयो, करणी माता आवड़ जी री पूजा करता। मैं संध्या बंदन हो गयो, अगरबत्ती करूं, जोत जगाऊं, डोकरी री हाजरी बजाऊं और सुबह जाती रहूं। के नहीं, नहीं, अबार जाओ। ज्यादा हठ पकड़े जण करणी माता कहे, घणो ही थारो है तो भाई म्हारा पूजा वाली हिंदूक है, आ हिंदूकड़ी ऊंचाजो अर अबार ही रवाना हो जाओ। अब राजा ने आर बात केवे के बा लुगाई आ शर्त राखी हिंदूक, के रे जणा आटे रो फट ही काढो, हिंदूकड़ी ऊंचो, रवाने करो बीने। अबे भाईराम दो जणा लाग्या, चोखा आला दाई डील में ठीक है। अब हिंदूक तीन लोक री शक्ति री, हिंदूक बठूं टस री मस ही नहीं है। राजा साहब ने आर पाछो केवे, राजा साहब, हिंदूक तो हिले ही कोनी, माया तो कोई और है। राजा कहे, अरे अच्छा न्याल करी आया है, दो रा चार हुज्यो, चार रा आठ हुज्यो, आठ रा 16 हुज्यो, 16 रा 32 हुज्यो, हिंदूक काई को हाले नहीं। बे तो दो ही काम करे। पण अज्ञानी आदमी अज्ञानता रो ही काम करे, पण बीरे गहराई में जावे कोनी। हिंदूक हाले नहीं, जिण टाइम राजा स्वयं ही खुद आ जावे। आपणा कियो के हिंदूक इयां नहीं हाले, ना पर हाली मुश्ती नौकर चाकर बहुत है, हाथी घोड़ा घणा ही है। बे जोतार ठल कांकड़ो बारे नाख दो। पछे आपां वां गायां किनी चारे। जणे पाखती बाबूजी आला दाई कोई समझदार गुणी आदमी बैठा। बे कियो के देख भाई, 50-50 जणा लाग गया। अर आ इतनी सी छोटी सी हिंदूक हाले कोनी, जठूं माया कुछ अलग है। इने पिछाण ले, आ कोई शक्ति है। शक्ति रो नाम लेवे जगत में राजा कहे, कोई शक्ति है, कोई भक्ति है। आ तो जरूरी कोई जादूगरणी है, डाकण है, का सारी है, का भूतणी है, का पलीतणी है। करणी माता ने भले शक्ति नहीं माने। आज भी कही है, कठी माजीसा री जोत जगावे, कोई नाचे घूमर, कोई पधारो आज, तो मूर्ख घणा ही है। जका कहे, आम ही बढ़िया माजीसा, आम ही बड़ी है शक्ति, अणखणा नहीं करनी चाहिए। शक्ति रा हजारों रूप है, अनेक ही रूप है, सब देवन को बीनती अपनी अपनी ठौड़। राजा कहे, शक्ति थोड़ी है, तो जरूरी कोई डोरा करण वाली है। शक्ति है अगर तो म्हारी मौत बता। करणी माता के मूर्ख जको मूर्ख ही मूर्ख, पूछे ही पूछे मौत मांगे। करणी माता के थारी मौत काई लेणो है, तने हिंदूक उठावणी के नहीं? हिंदूक ऊंचावे तो बढ़िया, नहीं रात भर अठी रहूं, म्हारो इतो ही फैसलो है। के नहीं, नहीं, अगर शक्ति है तो म्हारी मौत बता। करणी माता कियो जा 12 महीना में। के 12 महीना कद हुए? के जा 6 महीना ने। के 6 महीना ही कद हुए? के जा 3 महीना ने। के 3 महीना ही कद हुए? के करणी माता उठ पर कहे, आज ही हो जाई, चिंता ना करते। के नहीं, आज ही कणे, तू तो आने ठोका दे जी, म्हारी मौत कणे हुई। जद करणी माता ने रीस आवे, 100 बार मना करे, पछे मना नहीं रेवे, तो शक्ति कोप ही करे। तो करणी रे माता रे हाथ में एक चुट्टी होवे, त्रिशूल रूपी, बीरी लीक निकाले, के करणी माता कहवे कि तने इतो ही मौत रो शौक है, तो आ लीक म्हारी पार कर दे और थारी मौत रो पतो लाग जाए। तो राजा कानल जी घोड़े असवारी हुए और करणी माता री शक्ति री लीक काढोड़ी पार करे। और जगते में लीक निकालोड़ी पार करे तो देखो कवि री कल्पना है, काई बात बने देखिए। मूर्ख ना काने, शक्ति ना माने, भ्रोटणी बखाणे। हे शक्ति थाने माँ, भ्रोटणी बखाणे। होय सिंह रूप माँ अछट करी मारो। ए मार लियो जी मडवाली रे, धिने धिन धिन धणियाणी। कवि लिख्यो है, मूर्ख ना काने शक्ति ना माने। कानाल जी शक्ति, करणी माता ने शक्ति नहीं माने। मूर्ख ना काने शक्ति ना मानी, अरे ब्रोटणी बखाणी। ब्रोटणी नाम किरो है? डाकण, स्यारी, भूतणी, पलीतणी बखाणी। के कोई शक्ति कोनी, आ तो कोई भूतणी पलीतणी है। मूर्ख ना काने शक्ति ना मानी, ब्रोटणी बखाणी। जद होई सिंह रूप अछट कर मारियो। करणी माता ज्यों राजा घोड़ो पार करे तो नव हथो सिंह रो रूप धारण कर और घोड़े रे पीठ माथे ठोके, राजा री बठी मोक्ष। करणी माता मन में विचार कियो, हमें आपां री गायां खुली चरो, अठे तो कोई फाटक ले जावण वाळो कोनी। तो बठूं करणी माता आगे प्रस्थान करे, बीरे बाद में आगे लीला काई करे करणी माता। शेखो जी भाटी राजपूत पुगल रा, पुगल किसो? जको रामदेव जी री बहन सुगड़ा माई बणावड़ा जको। जका शेखो जी मुल्तान जेल में जार फंस जावे। मुल्तान जेल कठे ही? पाकिस्तान में। अब घरे बाई सा रो ब्याव। तो मेहंदी रात री आज भी लुगायां देवी देवता री छावलियां गाया करे। परंपरा है जठे तो नहीं जणे डीजे ही बाजे है रात में। अपर तो गावे है, वाह वाह। तो मेहंदी रात री लुगायां छावलियां गावे, बठे करणी माता शक्ति माया आगे विराजमान हो जावे। अब लुगायां हगळी बातां करे के काल तो बाई सा रो ब्याव है और पिताजी पाकिस्तान मुल्तान जेल में फंसोड़ा है। कुण तो बरातियां री खातरियां करी, कुण बाई ने सेवरा दई और कुण बाई सा ने अठूं विद्या करी। हे भगवान, एड़ी तो किमी नहीं करे, या तो ब्यावड़ो ही आगे लारे हो जातो। अरे केड़ो मौको पियो है, इने तो पिताजी तो जेल में रिमांड माथे लेवड़ा है। ई भाई ने हंसो आयो, रिमांड आरो ही हमझे। अरे घरे बेटी रो ब्याव। अब लुगायां नैने प्रकार री बातां कर, छावलिया गार 4 बजे अर गुड़ लेर आप आपरे घरां खानी रवाने हो जावे। इने लुगायां तो आप आपरे पीले बादल घरे जावे और करणी माता आकाश मार्ग पाकिस्तान जावे। पाकिस्तान जावे और जावता ही मुल्तान जेल रे कन्ने पहुंचे तो बठे तीन लोक री शक्ति रो प्रवेश हुए, बठे ताला थोड़ी हुए। ताला टूटे का तो बाबा रामदेव जी तोड़िया। तटके ताला टूटिया और झटके टूट गई जंजीर, रतनू हाजर कर दियो तने धिन हो रामा पीर। ज्यों करणी माता प्रवेश करे, आगे शेखो जी देखते, ओ हो हो, हे मातेश्वरी, मने सपनो आवे को हकीकत है। करणी माता कहे, ज्यादा हताई तो कर ना, और तू मारे पीठ माथे बैठे तो मैं तने अबार पुगल छोड़ दूं। फातड़ी माली समझ में तो आवे नहीं, भाई जी रे। आवे सब समझ में आवे? एक प्रार्थना है कि जागरण में बैठ, संत महात्मा री केवड़ी बात है, जागरण में बैठ अगर कोई भी भजन गावे, अरे अच्छे ढंग सुण ले, समझ में आ जाए तो बीरो जागरण सुणनो सफल है, अरे गावण वाले रो गाणो सफल है। अरे अगर भजन गावे रे ऊपर कर टिप जावे, जण देख लो नींद ही खोटी करा, हियाले री रात है। तो जद लिख्यो कवि, आगे शेखो जी के, ओ हो हो, बाईसा थे अठे पधार गया। करणी माता कहे, बाईसा न कोई भाईसा, थारे बेटी रो घरे ब्याव है, और तू मारे पीठ माथे बैठे तो मैं तने अबार पुगल छोड़ दूं। शेखो जी के, ना ना, थे तो मारे बाईसा हो, मैं पीठ माथे नहीं बैठूं। तो कई जे तो वार्तालाप चाले, पछे करणी माता थापरी ठोक शेखो जी ने काई बणावे? ऊंदरो। मारवाड़ी में कवा ऊंदरो, और अठे पढ़िया लिखिया है, चूहो बोले भी नहीं। हाँ, मोक्ष कवे ना? माउस, हाँ। चलो, समझ जाए, हूँ हगळा ही नाम लेऊं जो। हाँ, अरे मड में ओरिजिनल कवे बीने काबो। तो आप खुद चील रो रूप धारण कर लेवे। चील आज भी कठी देखो तो देख लिया, करणी माता रो स्वरूप है बा। आप चील रो रूप धारण कर ले और शेखो जी ने ऊंदरो बिणार पंजा में पकड़ पाछी आकाश मार्ग हूँ रवाने हो जाए। तो कवि कल्पना लिखे, सांवली रूप धार सखी ने छिन में कैद छोड़ाणी, करणी माता छिन में कैद छोड़ाणी। कर्नल मात की, आवड़ मात की। सांवली रूप धार सखी ने क्षण में कैद छोड़ाणी। क्षण कितो वे कि मिनख री आंख झपे, एक पलक झपर किते एक टाइम में खुल जावे। बीते टाइम में पाकिस्तान उठे पूगळ आ गया। करणी माता, सांवली रूप धार सखी ने एक क्षण में कैद छोड़ाणी। दूंबी रूप कूप अणदौलत। अणदो जी खातिया, आऊ गांव रा, आऊ रहा, आऊ चाडी। जको पुराणी टेम में राज राजा महाराजा रा होता, खाती हो, चाहे नाई हो, चाहे राणा हो, चाहे कोई भी हो, बे सगळा ही बांरा चाकर। तो खाती हा कारीगर, अर कुएं हूं पाणी काढ़ता जको पुराणे आदमियां ने अन बाजी ने ध्यान है शायद, जका बरत हूं काढ़ता। बरत हूं काढ़ता जणे के महाराज खाती जी ने कियो, लो कुओ ठीक करो। जणे खाती जी कियो के जको कुओ तो ठीक कर दूं, पण कुएं में आ बरत हो जेवड़ो घालो नी, जको कई वर्ष पुराणो हो गयो हमें, ओ टूटू टूटू है। थे चंदो चाटो कर बना रे कोई नयो लियो तो मैं कुएं में बड़ ज्यूं, नी जणा पुराणो जेवड़ो है। हूं अगर कुओ ठीक करने बड़ूं, अरे ओ जेवड़ो टूट जाए तो म्हारे टाबरां रो धणी कुण होई? कहने का बठे रा राजा बे कियो, कियां नौकरी चाहिए है कि नहीं? पछे हादा ठीक करो नी, आज आज में कोई टूटी। मैं कह दियो थाने, कुओ ठीक करो। जणा गांव रा राजा ठाकर कहवता जणा करनो पड़तो। का खाती जी कुओ ठीक करने मांय बड़ गया। अब कुओ ठीक कर अध बिचे आवे, जिते भी बरत रा हगळा ही तांतण टूट जावे। एक तांतण बचे, एक तांतण बचे, जकी टेम में अणदो जी खाती करणी माता हूं प्रार्थना करे, हे मातेश्वरी, म्हारा टाबर बड़ा नैना है। अरे जक आ बरत टूट गई तो हूं तो पाछो हाठ पुरुष में जाऊं, मने बचाओ तो मातेश्वरी आ बेला। जद कवे, सांवली रूप धार सखी ने छिन में कैद छोड़ाणी, दूंबी रूप कूप अणदौलत। दूंबी नांव किरो है, मारवाड़ी में आपां केवां बिने बोगी। जको दो मुंडा रो सर्प हुवे। करणी माता दो मुंडा रो सर्प रो रूप धारण कर ले। दूंबी रूप कूप अणदौलत। कूप नांव कुएं नो, अणदो जी खुद हा। अर दूंबी नांव सर्प रो। दूंबी रूप कूप अणदौलत पकड़ लीनी थे लाव पुराणी। अरे धिन धिन धणियाणी करनल किन्याणी साची संगलाई मुरधर ई देश। आगे करणी माता कांई केवे देखिए, खड़ंता ऊंट टूट्यो खाती रो बोल्यो आरत बाणी, करणी माता बोल्यो आरत बाणी। पछे आगे कवि लिखे, खड़ंता ऊंट तूठ्यो चौथरो, चौथो जी नांव था। जका पुराणी टेम में का तो वाहन होता बळदा गाड़ी का ऊंटा गाड़ी। तो पुराणी टेम में अठे धान चीणा हाथ नहीं आवता, तो परदेस हूं लावणा पड़ता, दूर देश हूं। जद ऊंट माथे बाजरी लद और लावे, जकी टेम में रात री 12 बजे बंजड़ भोम भोम पराई आवे, जठे धोरे चढ़ते रा ऊंट रा गोडा टिक जावे। और गोडो टिके जकी टेम में एक गोडो भाग जावे, ऊंट हमेशा ही कच्चो हो। खड़ंता ऊंट तूठ्यो चौथरो, जद बोलियो आरत बाणी। ऊंट रो पग तूठे जकी टेम में करणी माता ने याद कर्या, हे मातेश्री, घरे टाबर तो 4-4 दिन रा ही भूखा बैठा है, म्हारे तो ओ एक ही हेलीकॉप्टर हो, अर ईरो ही इंजन बैठ गयो। हाँ। आज जठे भी शक्ति विराजमान हो, तो म्हारी ई पुकार हुणो। अर कांकर ई कर ई ऊंट ने बैठो। जद लिखे, खड़ंता ऊंट तूठ्यो खाती रो, जठे बोलियो आरत बाणी। आज भी प्रार्थना है, कोई भी भक्त देश जाओ चाहे परदेश जाओ, केड़ी विपता आ जावे। राजेश भाई, 1 मिनट ब्रेक लगो। केड़ी विपता आ जावे, चाहे रात ने हूता ने खोटो हपनो ही आ जावे, तो आपरी कुल री शक्ति ने याद करनी चाहिए। शक्ति रा पांच नाम लेर वापिस देवू भाई हो जाणो चाहिए, कोई हपना आवे न कोई थपना आवे। तो देश जावे परदेश जावे तो कुल रे देवता ने याद राखणा चाहिए। जद लिखे, खड़ंता ऊंट तूठ्यो खाती रो, जठे बोलियो आरत बाणी। आरती वठी गावणी चालू कर दे, वठी शक्ति पधार जावे। और पूछे, बता थामे काई अबखी है? करणी माता रे आगे हाथ जोड़ प्रार्थना करे, मातेश्री, अबखी है जकी थाऊं छानी खून। तो करणी माता रे कवि री कल्पना है, कोई केवे हाथ में त्रिशूल हुवे, वो त्रिशूल ई पग में घाल दे। खड़ंता ऊंट तूठ्यो खाती रो, बोलियो आरत बाणी, लोही तणो पग कियो किन्याणी, गाटर हीरको पग कर दियो। हमें कह दियो के चौथो जी, यूं दुगुणी बाजरी ले जाओ भली। ओ प्लेन हूं आगे जाई ऊंट तूठा। खड़ंता ऊंट तूठ्यो खाती रो, बोलियो आरत बाणी, लोही तणो पग कियो किन्याणी, जद संकलाई थारी जाणी, धिन धिन धणियाणी कर्नल किन्याणी, साची संकलाई ई मुरधर देश री। ई मुरधर मतलब बीकानेर जिलो राजस्थान री। हजारों जगह भूकंप आवे, अनेक अनेक बाउंडर आवे, पण अठे करणी माता री कृपा है, विशेष कृपा है। 100 में 99% आपां ने टाळे ही टाळे है, क्योंकि आपां रात जगावां, थोड़ी बहुत भक्ति करां। अरे आले एक जमानो अलग आवे है, जो आगे काई होए, गुण लारी पूजा होए। बोलियो आरत बाणी, लोही तणो पग कियो किन्याणी, जद संकलाई जाणी, धिन धिन धणियाणी कर्नल किन्याणी, साची संकलाई मुरधर देश रा। आगे कवि और लिखे, तो मातेश्री ई चिरचुआ में अनेकों अनेक पर्चा है, अनेकों अनेक मातेश्री लीला है। अरे आ चिरचुआ रात भर ही गाय बोकरो हुए, तो आ चिरचुआ पूरी नहीं हुए। और मातेश्री लीला वो ही गावण वाला ही कोई गा नहीं सके, लिखण वाला लिख नहीं सके। तो ओ भजन आ चिरचुआ कोई हरेक आदमी री कथोड़ी कोनी। साक्षात करणी माता री अवतार खुर्दगढ़ में इंद्र कंवर बाईसा बाने द्वारा आ प्रार्थना लिखोड़ी। आज देवी देवता रो जागरण होवे तो माता गोडे माथी भजन लिख बना चाल भाई। अर बड़े भीड़ लागे अर बड़ा सुणे। रात भर चाहे जवान है, चाहे बूढ़ा है, जो भी है, जमानो ही एड़ो ही आ गयो। तो जद इंद्र कंवर बाईसा प्रार्थना करे, हे मातेश्वरी, थारो तो तीन लोक में हाको है, कदी मैं भी थारी अगरबत्ती करूं और मने ही दर्शन देवो, छोटी मोटी पीड़ है जकी म्हारी मेटो। तो कवि लिखे, भी आ चिरचुआ अलग अलग तरीके हूं लोग गावे, पण म्हारी तो समाज रा जठे भी होवे, म्हारे घरां में जठे भी जागरण लागे है, राती जोगो लागे है, तो ई चिरचुआ ने अलग अलग तरीके हूं गावे है। जका में एक वो और तरीको है, काई केवे देखिए, बाईसा इंद्र रावल बालक थारे दर्शन ताई। आई भवानी, थारे दर्शन। करनल मात की। तो मातेश्वरी आगे इंद्र कंवर बाई सा प्रार्थना करें, बाई सा इंद्र रावला बालक। कवि लिखे, बाई सा इंद्र रावला बालक, थारे दर्शन ताई रमता खेलता कदी थे खुड़द पधारजो। धिन धिन धाबळ वाली, धिन धिन धणियाणी करनल किन्याणी, साची संकलाई मुरधर देसरा। तो मातेश्वरी रे ई चिरजवा में अनेकों अनेक और कड़ियां हैं, तो इन्हें छोटे रूप में गाई है। अगर भजन में चिरजवा में कोई टूटी हुई जावे तो गुणी आदमियों प्रार्थना माफी देवे। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो, जय हो।